ते नाज़रीन वधीक आम ख़बर सां कंदा हलूं त ठकराठे में पुलिस जी मुबैना ज़ियादतين खिलाफ शटरबंद हड़ताल कई वई आहे। शहरनि पारां बदमनी ऐं पुलिस जी मुबैना ज़ियादतين खिलाफ एहतजाजी मुज़ाहरो पिणु कयो वियो आहे। अव्हांखे अपडेट कयूं पिया। एहतजाज कंदड़नि जो चवणु आहे त शहर में बदमनी वधी वई आहे, पुलिस तहरुक नाहे वरितो। अहम ख़बर आहे, नाज़रीन अवां सां शेयर कयूं पिया। अव्हांखे अपडेट कंदा हलूं त ठकराठे में पुलिस जी मुबैना ज़ियादतين खिलाफ शटरबंद हड़ताल कई वई आहे। शहरनि पारां बदमनी ऐं पुलिस जी मुबैना ज़ियादतين खिलाफ एहतजाजी मुज़ाहरो पिणु कयो वियो आहे। इन हवाले सां अव्हांखे वधीक बि अपडेट कंदा हलूं। अव्हांखे ॿुधायूं त एहतजाज कंदड़नि जो चवणु आहे त शहर में बदमनी वधी वई आहे, पुलिस तहरुक नाहे वरितो। आम ख़बर आहे, ठकराठे मां नाज़रीन अवां सां शेयर कयूं पिया। बदमनी वधी वई आहे, पुलिस तहरुक नाहे वरितो। शहरनि पारां इहो चयो पियो वञे। नाज़रीन अवांखे ॿुधाईंदा हलूं त ठकराठे में पुलिस जी मुबैना ज़ियादतين खिलाफ शटरबंद हड़ताल कई वई आहे। शहरनि पारां बदमनी ऐं पुलिस जी मुबैना ज़ियादतين खिलाफ एहतजाजी मुज़ाहरो पिणु कयो आहे। इन हवाले सां नाज़रीन अवांखे ॿुधायूं पिया। एहतजाज कंदड़नि जो चवणु आहे त शहर में बदमनी वधी वई आहे, पुलिस तहरुक नाहे वरितो। वधीक तफ़सील लाइ असां राब्तो कयो आहे सिंध टीवी न्यूज़ जे रिपोर्टर मजीद महर सां। मजीद महर, कहिड़ा तफ़सील आहिनि? एहतजाज बाबति अपडेट कजो। शहरनि एसएचओ मुबारकपुर के खिलाफ शटरबंद हड़ताल कई है ऐं टायर साड़े एहतजाज कयो है। शहरनि जो चवणु आहे त ही गुज़िरियल 2.5 सालनि खां वठी हिकु ई एसएचओ मुक़रर आहे थाणो मुबारकपुर ते, जंहिंजे दौर में ठकराठो मुबारकपुर ऐं हर पासे रिकॉर्ड चोरियूं ऐं फुरूं ऐं वारदातूं थियूं आहिनि, पर हिन महिल ताईं हिकु बि वापसि न थी आहे। ऐं काल्ह जेको आहे हिकु पंप जे मैनेजर खे खणी हुन गुम करे छॾियो आहे, जंहिंजे वारसनि ऐं शहरनि एहतजाज कंदे आईजी सिंध डीआईजी सखर खां मुतालबो कयो आहे त जल्द खां जल्द एसएचओ खे हटाए करे को नओं ईमानदार एसएचओ मुक़ररु कयो वञे। जी ठीकु आहे, वॾी महिरबानी मजीद महर अपडेट करण लाइ।